जय हरियाणा, जय हरियाणा। ठीक है, ठीक है। अरे के करूँ, इन बोर्ड ने कट्ठा करूँ, दिया ही तू सूट साट। मैं सूट तो दिया ही। ये ताऊ के दिमाग में तो नवी बात लिकड़ी कोनी, न्यू कह है। बेबे सीधा तो मैं दिया आऊंगा। और बाकी सिखाण सुखुण की तो तुम्हारी सै कोन्या भाण बेटी ने। बता, उस तो हमने कही थी कि तू हिस्सा ले ले। बताऊं, इसा है, अगर इनके दिमाग में बड़ गई होगी कि भाई मन्ने न्यू कह दी, अक भाई जै छोरी ना मानती दे दे, घणी वो ना लिया यार, इन बातां की टेंशन। और रही बात, मन्ने नाम भी ठा लिया भाई, गंगा जी का नाम जब मैं नहीं मिल्या हूँ उसते, पर भाई इसने कत्ती न्यू नहीं बोला भाई, तेरे नाम ने तो तू जाने के परमात्मा जाने। न्यू कह है। बता, म्हारी ने तो हिस्सा ले लिया है। बता, बुलाणी भी इसका छोरा आया, हमने सपने आवा के वहाँ हिस्सा लेना रही है। बताऊं, मैं न्यू सोचू हूँ, अक मन्ने जाके ही गलती करी, जाना ही ना चाहिए था। जब ना जाना, अर तो फिर ये न्यू कह देते, आए कोन्या बुलाई ते, माँ जीजी भी कह दे, अर ताऊ तो कह ही देता। अरे छोड़ ने, क्यों फालतू चक्कर में बड़ रही है, न्यू कर, ये लाइन ने भीतर धर दे और रोटी पानी का कर ले, फिर उठेगी तो आ ले। ना, बनाओ। बना ले। चूल्हा भी कई दिन हो गया हाथ फेरया। के करण लाग रही है? मैं तो राख काढूं थी मड़ी, मखा चूल्हा लीप दूंगी, इसमें के लिया है? आ जा, बैठ जा, बताऊंगा। बता होगा के है इसमें ऐसा? के है के? उसने बुलाया था सुरते ने। न्यू बोल्या, भाई किरण की कोथली दिया। अच्छा, उस धोरै टेम कोनी? न्यू बोल्या, मेरे धोरै तो टाइम नहीं, मजदूर लाग रहे हैं। मैं भाई, टाइम तो मेरे धोरै भी कोनी, मजदूर तो म्हारे भी लाग रहे हैं, बाकी मैं दिया आऊंगा, मना कोनी करता। अच्छा, सूट दिया है, रुपये? रुपये भी दिए। सामान के दिए हैं रुपये? 5000 रुपये दिए हैं। ठीक है। फिर? फिर के, दिया आऊंगा मैं जाके कल ने। कल न के करेगा? और? इतना बढ़िया मौका मिल रहा है, और मौका ना कल पे नहीं छोड़ा करदे, आज दे दिया, आज के कुछ काम सै? तड़के उल्टा दिए ना, टेम रह तो सांझ ने उल्टा दिए। तो मौका तै के मतलब सै तेरा, नू तो बता। मौका तै कोई मतलब कोन्या, तन्ने कोन्या बेरा। जित भी मिले ना खसम बीर, उड़े बात मार के लिकड़े हैं। हम तो 6 किल्ल्यां के मालिक सैं, म्हारे तीन रह गए, उनके वहाँ छह क्यूकर बोलेंगे? अरे यू सुरता का हाथ सै बीच में। ये बात तो सही। हैं? अरे यू मौका ही म्हारे तै दिया है ना भगवान ने, आ तो ये हमने चूकना नहीं चाहिए। तो ठीक सै, फिर तो ट्रेन का टाइम हो रहा है। बेरा के करना है? हाँ। मैं यू सूट, बढ़िया सूट सै। ये सूट ना तो मैं तन्नू का सिमवा दूंगी, किते पार्टी पुर्टी में वो कर लेगी, और मैं दूसरा ले आऊं। वो कोनी अच्छा लगता। तो वो बड़ी हो रही वा। वो पर उन्हें के बेरा सै, अक उसने दिया है, उसने दिया है। चल ठीक सै, कर ले जो करना। मौका तो सही कह रही है, ये टाइम है बदला लेने का। दे यू काढ़या था मन्ने तन्नू के सिमवाण खातर, वा पहले न्यू कहती, माँ मन्ने यू पसंद कोन्या, ले यू ले जिए। और उस छोरी आगे, किरण आगे न्यू मत कहियो अक बेबे यू सामान तेरे भाई ने तेरी भाभी ने दिया, मेरा नाम ले दिए, न्यू कहो मैं अपने धोरे तै कोथली ले आया। उसने तो ये 5000 रुपये दिए हैं, न्यू बोला 3 किलो तो ले जिए मावा भी और पतासे ले जिए बड़े बड़े, और आम भी ले जिए। न्यू बोला किसी चीज की कमी नहीं होनी चाहिए। उसने कह दी अर थामने मान ली। न्यू करिए, किलो तो ले जिए के और 200 रुपये किलो आला, अर 1 किलो ले जिए आम भी, अर आधी किलो पतासे, अर 50 रुपये छोरी ते दे आइए। न्यू कह दिए किरण ते, न्यू कहो बेबे तेरे भाई ने तो टेम कोन्या आण का, वो तो इतना साहूकारां में चूर हो रहा है, अर ना कुछ सामान दिया। न्यू कहो मैं कहण भी गया था अक ले कुछ फालतू ले जाऊंगा, न्यू कहो नाट गया पीसियां तै भी सामान तै भी। न्यू कहो मैं तो अपने धोरे तै ल्याया, तेरी भाभी ने सूट दिया है। अर देख, न्यू कहो तेरा कितना नरम ब्योंत सै, अर बटेऊ भी कहें बीमार रह है। न्यू कहो तू अपनी जमीन ले ले ना, 3 किल्ले आवे हैं, अर न्यू कोठी गाड़ बोली तू। ठीक सै, जुकर तू कहेगी, मैं सारी बात न्यू कह दूंगा। जिबे बनेगी बात, इब रक्षाबंधन आण लाग रही है। वा छोरी बेचारी सादे हिसाब की है, न्यू कहेगी ना भाई मैं के करूंगी, तन्ने वा खूब पढ़ानी है। ठीक। जाऊं मैं फिर, ट्रेन का हाँ, टाइम हो रहा है। चले जाओ, देख लो, जो मेन बात है ना, वो मत भूलियो। चिंता ना करे, जो तन्ने कह दिया सारी कहूंगा। हाँ। हाँ, ठीक सै ना? न्यू कहो बेबे पहुंची बधाई मांग लिए, पहुंचियां पा जिए। ठीक। अर यू मेरा नाम ले दिए, न्यू कहो मैं अपने धोरे तै ल्याया हूँ। ठीक। उनको उन्ना टेम ना छोरियां खातर। जाऊं फिर, ठीक सै, मेरी राम राम दे दिए किरण ने। ठीक सै, जै यू काम तो हो गया ना, तो मेरी तो सीळी छाती जिबे होगी, जिब मैं भी 3 किल्ले बोवांगे। बड़ी बात मार मार के लिकड़ै है पूजा भी। म्हारे तो इब इतने गेहूं होगे, म्हारे तो इब इतनी जीरी होगी, इब तो हमने एसी लगवा ली, इब हम या चीज लिया है। कोई बात ना, फिर देखूं कितना के खरीदेगी तो। राम राम जी, क्या हाल है? बस हाल तो सही। बैठ जाओ। क्या कर रहे हो? तबीयत ठीक नहीं है के? किरण कित म्हारी बाहण? किरण है? ए बेबे। हाँ भाई। आइए। भाई ठीक सै? हाँ, ठीक सै। तू ठीक सै? हाँ भाई, मैं भी ठीक हूँ। और भाभी, बालक घरां ठीक है सारे? सब राजी खुशी है। कुकर आणा हुआ भाई? ये आणा क्यों है? सामान लाग रहा है, कोथली देनी थी तेरी। कोथली आप लेकर आए हो? और मैं लेकर आया। अच्छा, भाई सुरता नहीं आया? ए जीजी, उसकी तो पूछे ना। मैं गया था उसके धोरै, मखा भाई सामण लाग रहा है, तू किरण की कोथली दिया। नू बोल्या, मेरे धोरै तो मजदूर लाग रहे हैं, मेरे धोरै टाइम कोनी। तो फिर मैं गया घरां, तेरी भाभी तै बात बताई मन्नै। मैं मखा ओड़ गया था, मखा नू कहा था किरण की कोथली दिया, नू बोल्या सुरता तो, मेरे धोरै तो टाइम ही कोनी। फिर तेरी भाभी नै कहा, बेबे, नू बोली, म्हारी किरण म्हारे बालकां जिसी है, तू स्याणा जाए तो उसकी कोथली देगा। जब उसने बेबे ये सूट दिया है तेरा, यो तो आण तै भी नाट गया। ले बेबे, तेरी भाभी ने सूट दिया है। ले बेबे, तेरी खान दान। देखी न मत दिया ये तू, खाण पीण का मैं कुछ ल्याया कोन्या, हैं? घेवर चावल और या तेरी माँ ने। भाई, बेरा नी क्यों, पर मेरे जचती तो कोनी। भाई सुरते नाट गया, आणा तो मेरी कोथली बाबत। हाय, मैं बड़ा हूँ ना, मैं झूठ बोलूँ? ना भाई, नू कोना कहंदी मैं। मन्नै कदे तेरे तै भेदभाव करया है? ना, कोनी। फिर बेबे, मैं झूठ क्यों बोलूँगा, नू तो बता। ठीक सै? हाँ भाई, मन्नै तो कदे गलत भी नहीं करया, ना गलत बोली कदे, फिर भी ऐसा क्यों कर रहे हैं भाई और भाभी मेरे गेल? देख, कर रहे हैं, उसने दिखती नहीं कि उसकी आंख फूट रही है, इतना धन रहा उसके। देखिए तेरे सारे रेत उड़न लाग रहे, अर यो बटेऊ बीमार चल रहा, वो सोच नहीं सकता मैं कुछ सहारा लगा दूं छोरी के, हैं? तू इतनी दुखी हो रही है और तू भी बोली है, तू क्यों नहीं कहती जाके? के कहूँ भाई मैं? एक बात बता, म्हारी जो बाहण थी सुनीता, वो लेगी ना सारा जमीन जायदाद का, लेगी ना, तन्नै बेरा है ना सारा? ना भाई, मन्नै कोनी चाहिए किमे भी। मन्नै तो भाई भाभी बणे रहो, मेरा भतीजा बण्या रहो, और कुछ कोनी चाहिए। तू बोली है, बोली है, इतना सदा ही नू करया है। हैं, तू कदे भी वो 500 देवे तो तू 100 लेवे है, 1000 देवे तो तू 500 लेवे है। नू रहेगी ना, हमेशा घाटे में रहेगी। और तेरा भी तो हिस्सा है उस घर में, नू तो देख ले। ना भाई, अच्छा कोना लगदा। समझ्या कर बाहणे, क्यों नहीं समझती तू इस बात ने? यो अच्छा लगे है, तू नू पड़ी रहे। अरे इसका इलाज कौन करवाओगा? यो और घणा बीमार हो गया, फिर क्या करेगी? या तो बात सही। फिर मैं नू कहूँ, देख, रक्षाबंधन आने लग रही है, तू राखी पे जाओगी, तू नू कह दिए, भाई, मैं रक्षाबंधन भाई हूँ, जब राखी बांधूंगी, तू मेरी बात मानेगा। वो नू कहेगा, बता बेबे, मना तो करता ही नहीं हो तने। अगर मना कर दिया तो? मना कर दिया तो अड़ दिए, नू मेरा हिस्सा दे दे जमीन का, बस बात खत्म। भाई, अजीब सा लागे, मैं तो कदे आगे कुछ नहीं अजीब लगता, आजकल सारे चल रहा है, तू देख नहीं रही के वो तेरी बड़ी बाहण दे नहीं गई सुनीता, देख रही है कि नहीं देख रही है? फिर तेरे दिमाग में क्यां नहीं बैठती है बात, क्यों दुखी हो रही है तू? या बात तो सही कहा मैं भाई। तेरा भला चाहूँ बेबे, मैं तने दुखी नहीं देखना चाहता, तेरी भाभी ने भी यही कही है। नू बता, इबे बड्डी भाभी ने भेज्या कि छोटी ने भेज्या है? बड्डी ने दिया, उनने नहीं दिया, चारां ने भी। छोटी भाभी ने नहीं दिया? कुछ भी नहीं दिया, मैं बताना तो लग रहा, तेरी भाभी ने ही सूट दिए हैं और ये पीसे दिए। एक बात तो है भाई, देख थारे में अर उन में कितना फर्क है। भैया, ये तो बात तने समझाऊं हूँ। थम तो फिर भी नू कह्या करो ताऊ के हो, सागी तो कोन, सागी तो वो ही हैं। बेबे, हमने तो मान्या नहीं करता तक, मैं तो दोनों ने एक मान्या करता बाहण। हैं, बाकी देख मेरी बात सुन, तेरे धोरै मौका है, रक्षाबंधन पर जाओगी ना, अपना हक मांग ले। ना, सही कहा भाई, मेरी भी घणे बेरां माटे हो रही है। बस, इसका भी इलाज हो जाए बटेऊ का, और तेरे भी दिन सोळे आ जाएंगे, समझ गई ना? ठीक है भाई। हाँ, ये मैं चालूं बेबे। चालो के, चा पाणी किमे भी कोन्या पिए, बातें बातां में लगा रहे हो मैं जब के। चल बना ले। ल्याऊं, मैं चा बना के ल्याऊं। जाणा दूं तो मैं नहीं। देख स्याणा, एक मेरे भाई भाभी, क्यां की कमी कोन्या उनके। और देख, फिर भी मेरे गेले किसा बर्ताव कर रहे हैं। और एक देख ले, यो भाई था, सै ताऊ का ही छोरा, यो आया। देख, जिसमें इनका ब्योंत भी कोन्या, ये इनका गरीबी ब्योंत है, फिर भी मेरी कोथली लेके आया। देखो कितनी सोचे है। अर एक वो है, ना मेरी हालत देखते, ना नू देखते, ले तेरी भी तबीयत खराब हो रही है, आज तक बेरा पाड़न नहीं आई एक बार। कमी क्या की है उनके? मैं तो ये सोच सोच के दिमाग पाटन हो रहा है बस। देख स्याणी, मन्ने लागे है बालकिशन की बातों में फर्क। के फर्क लागे है? मन्ने न्यू लागे है, यो सुरते ते चिड़े तो ना। मतलब, कहना के चाहवै? क्यों चिड़ेगा भाई उसते? अगर मान ले चिड़दा भी होंदा, तो सुरते की बाहण की कोथली क्यों देण आंदा? देख स्याणी, जो वो बात करके गया ना, इन बातां ते ना रिश्ते खराब हो जाएंगे। रिश्ते खराब तो हो लिए, इब वो मेरी कोथली सीधे नहीं पहुंचावेंगे, तो मैं उनके के करण जाऊंगी? और सुन मेरी बात, मन्ने तो अपना हक चाहिए और मैं लेके मानूंगी। मानना कोन्या भाई, रिश्तेदारी खराब करके मान। कल बात तो हुई थी ना तेरे आ जाण की, कह थी ना? कह तो थी, कह थी आऊंगी भाभी। घणा टाइम हो गया, तड़के आई बाट देखां, आई कोना छोरी। शाम ना आती हो के बेरा, सोचा दोपहर है, सीळे सीळे में जाऊं। बाकी वो छोरी सांझ करया ना करा, उनके नाम पर चाह हो। रास्ते में ऊपर। भाई। अच्छा, घणी बड्डी उम्र से, तेरा ही जिक्र कर रहा था इब मैं। अच्छा। हाँ। ठीक है। राम राम जी। राम राम। यो पिछाण्या कोन्या? यो मेरा देवर सै भाई, मेरा काकसरा का छोरा। अच्छा, अच्छा, अच्छा। ए, वो ही सै के तेरे ब्याह में छोटा सा था? हाँ, वो ही। 10 साल हो गए ब्याह में। और सुणा बेबे, रिश्तेदार ठीक सै? ठीक सै भाई। अच्छा। मत बेबे, ये तेरे सीधे तो थोड़े दिन पहले गया था, तीजां तै। अर बेबे, उस तो पाछे परे ने जाणा होया ना, जिस टाइम पे तेरा ये तीजां का सीधा कोथली भेजणा था, जब बेबे मैं बिजी घणा हो रहा था। हाँ, बेरा है। भाण तै ज्यादा काम जरूरी है ना भाई। आजकल भाणां ने पूछे कौन सा? भाई, किसी बात कर रहा है किरण, क्यों ना बूझते? ठीक सै भाभी, तन्ने ना बेरा। न्यू कह ना, मैं गया था तीजां तै पहला, जब अपना काम सर गए थे, खड़े खड़े जाके आ ली, उलाणा तारणा था, तार दिया उलाणा। टाइम पे तेरा बटेऊ आराम था, क्यों रे? बीमार तो वो इब भी है, इब कौन सा ठीक सै। कदे जाके देखो उसने, किस हाल में है, किस हाल में ना है। बुखार चढ़ा है और हो जाएगा भाभी ठीक, मैंने फोन करया जब। बस मैं तो किसी ने कुछ ना कहंदी, मेरी किस्मत है जो ठीक चल रही है। देख ले भाई भाभी, कोई किसे का ना होंदा। ए, खामखा की बात ना करे यार, बावली ना क्यों ना होते। भाभी, लड़न आई है तो बहुत ही बंद। देवर, जब किसे बात का ना बेरा ना तो चुप बैठ जाया कर। ये के बात होगी? ए, तू न्यू कह भाई भाभी, न्यू बता, माँ मेरी जिब कोडे सी थी तू। सी कोडे हो, इब संभालो, ये जो टेम सै मेरा। ये जब ना संभाली के, न्यू बता दे, हमने तो तू अपने बालक की ढाल पाली है, हैं? और आज तू मेरे ते न्यू कह भाई भाभी किसे के ना होते। सही कहूँ मैं, सच्चाई कड़वी होवे है, लेकिन सच्चाई सच्चाई होवे भाई। जब किरण इसा हमने करया के है, तो फोन पे बूझी। अरे मैं समझ गया, या छोरी नाराज नहीं हो, हमने वो सीधा देके बालकिशन भेज दिया था ना। बालकिशन भेज दिया? हाँ। थारा नामो निशान भी कोनी सीधे देने के। आए, और किसने दिया? कोथली भी भाई देके आया है, बालकिशन। हमने तो भेजा जब। हाँ, भेजा है। ए छोरी। जिसा बेरा मन्ने भेज लिया हो थाम। भाभी, ए। ये कहण लाग रही, दुनिया ने भेजा होगा। देवर जी, मैं बात करन लाग रही थी, मेरा घर का मन्ने बेरा है। मेरी बात सुन, 5000 तो रुपये दिए मन्ने, और बढ़िया कती सूट दिया, तो न्यू क्यों कह है? इसा है भाभी, मैं अपना भाई ते बात कर रही हूँ, तू बीच में ना बोले। इसा है पूजा, मेरी बाण सै, जो मन्ने कह सै ना, इन्हें कहण दे, तू आराम ते बैठ के सुन। हाँ बेबे, कह जो तेरा जी करे। कहूँ थी के, कह लिया जो कहना था, और कहना तो बतेरा कुछ है, फिर मुंह फुलाओगे तो हम, सही कहूंगी तो। इबे परस दिन का त्योहार सै, our new कह्या करे, यो भाण भाई का त्योहार साल में आया करे, पाछे लड़ लिए, कह लिए जो तन्ने कहना हो, तेरा सर पे करा। पहले अपने भाई के पोंची तो बांध दे। पोंची तो मैं बांधूंगी। हाँ। फिर बांधूंगी जब जो मैं कहूंगी ना, वो करना पड़ेगा भाई। आए, तन्ने अपने भाई पे यकीन कोन्या? ये तू मुंह तै काढ, जो तू मुंह तै काढेगी, वो ही काम कर। भाई, हो लिया यकीन, यकीन, मेरा तो भरोसा उठ लिया। पहले अपनी जबान दे, जो बोलूंगी वो करेगा। कहना के चाहवै किरण, जब नू तो बता दे। वो भी बता दूंगी भाभी। ये जबान के तन्ने काट के दूं? कह दे, जो तू कहेगी वो ही करूंगा, बता। जो अपने 6 किल्ले आवैं हैं ना, हाँ। उनमें तै 3 किल्ले मन्ने चाहिए भाई, मेरे नाम कर दे। के बोलण लाग री भाभी, शर्म आवै तन्ने? देवर, मैंने कितनी बार कही है, चुप बैठ जा, तन्ने भी कोनी सुणदा। भाभी, ल्याई क्यां खातर थी फिर? मन्ने आड़े चुप्पे बैठण खातर ल्याई थी? हाँ, बैठने खातर ल्याई थी, सुन ले मेरी। किरण। एक कम तै कम गैल लेकर आ रही सै, किते सुण ले। वो बालक सै, उसने के बेरा भाई? म्हारे तै बड्डा हो गया के यो? तेरे तै या शिक्षा किसने दी है? शिक्षा दी है? शिक्षा कौन देवै था? मैं नाज नहीं खांदी। किरण, कदे तू नजर मिला के बात कोनी करे थी, आज तो तू कदी सर के ऊपर तै जा बोलां में तै। या तो कमी रह गई, पहले कोना बोली। अगर पहले बोली होंदी ना तो आज यो दिन नहीं देखना पड़ता मन्ने। हमने कोई कमी छोड़ दी? कमी? करया के है? आई, के ना करया ये? अरे ताऊ का भाई तो मेरे कोथली दे के जा है। जी ताऊ का भाई जब तो दे गया था जब हमने दी थी। हमने दी थी, बेरा मन्ने जिसी दी थी। ये छोरी का यकीन कोनी आवे। तो बेबे तू के चाहवै, हमने अब तक तो भाई मैंने बता दी। जमीन ताईं आ री? हाँ, मैं जमीन ताईं आ री। न्यू कर पूजा, फाइल ले ठा। फर्द है जिसमें जमीन की फर्द है, चाहे वो भी लेंगे, वो ले ठा। इसके पैड़े तो सुनीता आले हो गए सारे। अरे तू देखी जागी, ल्या तू ये लेकर। थम ना करदे तो मेरी पैड़ किसी को ना हो, कदे आ रही ना, बीमारी ना, कदे कोना संभाले थमने। आए, बेबे बताऊं, जो ये कदम ठा रही है ना तू, इनते रिश्ते खराब होया करें बेबे, रिश्ते सुधरया ना करें। भाई। बात जमीन की, मन्ने क्यां में चाहिए तेरी जमीन? तू बेबे काल भी तेरी, आज भी तेरी। ए तन्ने नहीं बेरा, जब माँ बाप मरे, उनमें तू बेशक छोटी सी थी, वे 3 किल्ले तेरे नाम आए थे, तीन मेरे आगे। ठीक, तो वा जमीन तो आज भी तेरी, काल भी तेरी। जै मेरा लालच होता तो मैं पहले ना उतरवा लेता हूँ ना अपने नाम। हाँ, नू तो मेरी, फिर यूज तो थम कर रहे हो ना। ना, ना, ना। मेरे के काम आओ? ले जी, जी। ये तेरी जमीन तन्ने मुबारक बेबे। ना बेबे, उम्मीद ना थी तेरे ते मन्ने ये। बहुत गलत करी भाभी ने। देवर, मैं सही कर रही हूँ। 1 घंटा सही करी भाभी ने। देवर, तू देखदा कोनी के? मैं के देखूं? घर में देखदा कोनी के हालत हमारी? तो हालत ले। जमीन मांग के सुधारेगी भाभी। ले बेबे, ये फर्द है तेरे नाम की, अर अपनी जमीन की तू मालिक सै। रही कब्जे की बात, तो बेबे, उनमें जो जीरी लाग रही सै, अपनी ने संगवा, अर बेबे, अपनी ने कटवा अर बेच। मैं नहीं जाऊंगा तेरी जमीन पर बांधण। जाणे भी नहीं चाहिए मेरी जमीन पर। हाँ, ये म्हारा काम भी के रह गया, जब तेरा कागज ले लिए। भाभी, इनका वो फ्रेम चढ़वा दूंगा। हाँ, फ्रेम चढ़वा दिए इन पर। पक्का काम भी करवाना जरूरी है। हाँ, आई तो थी पोंची बांधण मैं, फिर थारे नहीं आई थी मैं। जिसने मेरी कोथली दी थी ना, उनका ही पोंची बांध के जाऊंगी मैं। ए बावली, ए इसी बावली कार ना करे रे, ये पोंची तो बांध दे। भाभी, ये जिंदगी भर की कोथली ले ली तने, रिश्ते में तो खा ही गई तै। खा गई ना, तो खा ही गई। जो सारा ना मेरा हो गया ना, तो ये सच में खाऊंगी। माचिस दे एक बार। ले रहा माचिस। माचिस खाओ। माचिस दे। हाँ, माचिस खाऊंगी। पोंची बंधवाणी। हाँ, ले बांध। माचिस दे। आज तो मन्नै इन रिश्ता के आग लगा दी, भाई भाण का रिश्ता। ए किरण, के करे है? भाभी छोड़ दे, छोड़ दे। किरण, मन्नै को छोड़ दो। इतनी मत दुख पावे। मन्नै बस, मन्नै कोना रखने ये रिश्ते। बुझवा दी। मन्नै के फूंक मार दी। यो रिश्ता स्वाहा। बहुत बढ़िया करया किरण तन्नै। जिसे करोगे उसे भुगतोगे। ये हमने के कर दिया? हैं, करया तो तन्नै। ज्यादा ही कुछ नहीं बोलना मन्नै। बोलण जोगे छोड़े कोनी तन्नै। देख लिया। भाभी, बहुत गलत करया तन्नै यो काम करके, तेरे भाई के अपनी इज्जत खत्म कर ली तन्नै। इसी बात है देवर, तन्नै ना बेरा ये किसे हैं। अर रही बात इज्जत की, तो इज्जत तो तन्नै चाल दिखाऊंगी मेरा बड़ा भाई के घर में। देख कितनी इज्जत कर रहे हैं। नहीं तो मन दे दे। किरण आ तो ली, हाँ, पर क्या करियो बंदे पर। किरण आ तो ली। आ रही है के? आ रही है, मैं गोबर गेरण जाऊँ थी, आ रही थी। अर मन्नै तो देख ली थी, उसका ध्यान पड़या कोन्या। फिर मैं न्यू ना बोली, मखा कदे छोरी पहले म्हारे पोंची बांधण आ जा। मखा फिर अगले न्यू कहेंगे, अक उननै शिकायत दी होगी। स्याणा तो यू काम हो जा ना, मेरा तो दिमाग ही सा गल जा। इतनी सुथरी ढाल शीशे में तार के आ रहा हूँ छोरी ने। की बात कर रहे हो? और मेरी बात वो मानने ही मानेगी। और परसों मेरे तो बात हुई फोन पे, हाँ। मन्नै के थोड़ी समझाई है। मखा ननद, आज का टाइम में बोल्या कोई किसे की बाहण नहीं, कोई किसे का भाई नहीं। हाँ। 3 किल्ले मखा तन्नै बेरा कितनी रकम के हैं। न्यू कहती, भाभी मेरे घर में नया मकान क्यूकर के कहती तोड़ फोड़ का करया होगा। बोली, रेत में हम रोटी पोवां हाँ, रेत बिछ रहा था, थम तो गए होगे, देख्या होगा। हाँ, बोली, खाट घालण की जगह कोन्या। मखा बोली है, फिर तू क्यों ना ले ले अपने 3 किल्ले, बता। देवेगी और वो मांगेगी उस पे, और फिर पता है क्या होगा? वो राजकुमार मन्नै बुलाओगा फैसले में। जी सा तो जी ब्याह हो म्हारे। दे दे भाई किरण का हिस्सा। हाँ, सही बात है। हाँ। मौका पे पहले तो कयू मारण का हिसाब किताब हो। म्हारे के करी थी। सही कहो हो। हाँ। या बात तो टेम पे बढ़िया लागेगी। जो वहाँ हमने फैसला में बुलाओ ना, उधर मैं लखांदी सोचती रहेगी, मखा बुलाए हमने किस काम खातर, और सुनीता तो पट they knew कह दिया, अगर दे दे भाई मांगे है तो। तो हम भी तो नुए करेंगे कि म्हारा जो भी तो बदला पूरा होगा। हाँ जी, वो अपने धोरै तो चीज जाओ ना, बेरा तो चीज लागे माणस नै। अब भी क्यूकर के 6 किल्ले मालिक बण्या बैठा वो। बहुत मात मारा है वो उसकी बहू भी। की तो है पूजा। राम राम बेबे। राम राम बेबे। आई खेत क्या ना गई थी, वो तेरा देवर जा रहा है, मखा रोटी खा ले यार। लाग गई जीरी जारी? ए, कित लाग गई जीरी के न्यू लाग जाएगी। मजदूर ला रखे, और तड़क्या का वो जा रहा। ये बेबे 6 किल्ले सै, तीन तो है नी। ये न्यू बता 6 में कितना काम बधै? ले काम तो होए जा है। तेरे धोरै तो तीन है, तीना में तो ताऊ कुछ मजदूर ला ले है, तू भी चली जा, ताऊ भी चलिया जा है। फिर के करां बेबे, जब सारे मजदूरां पर लुआवें, हाँ, तो फिर न्यू बता हमने के बचे है, हैं? ये बात दी फालतू है, थारे धोरै तो, थारे पता लागे भी कोनी यार। ठीक ना है। की तो लागे बेबे, और फिर माई यो घर पड़या है, आधा बण्या है, ये मजदूर भी देखने पड़े, घर भी देखना पड़े है, दोनों का ना काम चल रहा है। काम तो पूजा सारे देखने पड़े हैं बेबे, के करां फिर। छह तो बेबे म्हारे भी थे, फिर म्हारे तो छोरी के पांव तले बेरा नहीं के आया, बोल के ऊट पटांग और 3 किल्ले लेके न वाजा वाजा। हाँ, जब उसके दिमाग में क्या आई एकदम? बेबे पूजा, उसकी करनी उसके आगे, म्हारी करनी म्हारे आगे। उसने ही रुआज काट दिया। इन्नू देखो किस किस की छोरी बेच कर जाएंगी जमीन। बेबे, औरां का तो बेरा ना, पर सुनीता ने तो यो काम करे दिया। इसी छोरी तो पहली बार ही देखी है जो अपने भाई भाभी पे हिस्सा मांगे है। बस कोई न कोई तो ठाया है करे गलत कदम, फिर उसने देख कर तो रिसम रिसा न्यू ना बेरा अक के होंदा के हो जा। ये बेबे उसने देखी होगी कि तेरी इस के बेरा बेबे, हमने तो कदे सुनी भी नहीं थी। अक भी छोरियां के भी हिस्से हो, वहीं सरकार ने भी इसा रूल काट दिया, अक नाट भी नहीं सकते। हमने तो पकड़ा दिए थे, कोई वो उस आली बात नहीं। हमने तो न्यू सोच लिया, अक छोरी का दिया किते नहीं जांदा, बोया जा, अगत में मिलेगा। पहला न्यू कह्या करते ना, इसमें छोरी का भी हिस्सा, जब ये छोरी पटदणे ने न्यू कह्या करती ना, भाई मन्ने ना चाहता, मन्ने तो भाई भाभी बने रहो। सही कहे बेबे, फिर या इतनी समझ भी सब में ना है पूजा। ठीक सै, कदी घर कानी भी चक्कर मार दिया कर। ठीक सै, वो दिमाग में बोलण की ना देती, क्यों कर क्या थी? और? ए बेबे, कोन्या टाइम लागता, इबे तो लाग रही, चिणाई लाग रही, अर फिर खेत में मजदूर लाग रहे, चाह, पानी, रोटी, इब आड़े देखूं, अक उड़े देखूं, न्यू बता। ठीक है, फिर थामने तो मकान भी चोखे दिन हो गए, चिणाई चाल रही है थारी तो। हाँ, ऊपर का तो हो गया, नीचे का रह रहा। म्हारा तो तूड़ा आला भी टपका है, मैंने सोचूं थी मैं छात बदलवा लेंगे, देखे बेबे कद बदली जागी जी, उसका टेम आओगा। ठीक सै पूजा फिर। ठीक है बेबे। हम तो 6 किल्ले के मालिक, एक दिन और किसे तै बतला रही, मानती देखी, जिब भी न्यू कह रही, अक हम कोई छोटे मोटे जमींदार थोड़ी हैं, आज के टाइम में 6 किल्ले बहुत हो जाए हैं। कोई बात नहीं। अर म्हारा तो आमण मीता धन होवे है, जणो न्यू बता, 3 किल्ले तो म्हारे भी रह रहे हैं, तीन तो ले गई छोरी। अर इब तीन किरण ले जाएगी ना, तो म्हारे बरगे हो जाएंगे, फिर देखूंगी क्यूकर बात मार के लिकड़ेगी। सही है। अर थाम एकले ना जाइयो, बुलाओ तो मैं भी चालूंगी, वो तमाशा मैं भी देखूंगी। दोनों ही जाता है। वो भी तो दोनों आए थे। हाँ, ये बात सही। अर फिर करके ना इशारा छोरी कानी, अर से टुड़क दे ही लिकड़ी गए। न्यू भी नहीं देखी, अगर 3 किल्ले जो अपने, हमने सब कुछ करया छोरी का, के ना करया। इसके तो भाणजा एक सै, वो एक स्कूल में किते बाहर करवा रखा छोरी ने बेचारी ने। हैं, हमने तो भात पीलिए भी भर दिए, भात भी भर दिए, सारे पूरे हो गए थे छोरी के। चल फिर तमाशा देखेंगे। तो छोरी आवे, मखा आणा तो चाहिए था उसने म्हारे। आई कोनी, पहुंची बांधण। कहो तो थी भाभी, अक आऊंगी मैं, अर पहले थारे आऊंगी। या तो बात मैंने फोन पे कह दी थी। मखा किरण तू आवे, वो भी, फिर भी तेरी माँ का जाया है। अर वो म्हारा साथ करेंगे, मैं इस बात की मारी माँ तू पहले उन पे जाइए। ओड़े पहले, ओड़े चाल पड़ां। उड़े के करेंगे हम? पहुंची बांधण आड़े आओ। देखांगे ड्रामा ओड़े। वो ड्रामा जिब देख, जिब वो बुलावेंगे। इब के बेरा वो पहले होगा, के करांगे, देखो भी। चल फिर ठीक है। ले इतना चाह बना ली माड़ी। हाँ, बना दे तू चाह, तू बना दे, हैं? मेरा तो न्यू हो रही है, मैं तो फोन की बाट में हूँ। कोड पे फोन आओ, साइलेंट तो ना कर रहे हो अपना फोन ना? साइलेंट है, ये बात है, उसका फोन बुलाओगा जरूर है ना। अरे ना तो उन्हें सुबह में भेजेंगे, जो हमने भी तो भेजा था। ठीक है, बदला पूरा जिबे होगा। ठीक सै। देख लिया होगा भाभी, इस भाई के पीछे मुंह धो री थी के तै? अर तने के करया? उसकी राखी कोनी फूकी तने, उसकी आत्मा फूकी है। वो तो अपना भाण भाई आला रिश्ता निभा रहा था, तन्ने के करया भाभी? देवर, बहुत बड़ी गलती हो गई या तो। इब गलती कर चाहे किम्मे कर भाभी। मन्ने तो कुछ दिख्या ए कोना। इसी पट्टी पढ़ाई इनने, मन्ने किम्मे ना दिख्या। तै इनकी सुनी गई भाभी, उसकी तने एक भी कोन सुनी। ठीक है देवर, मन्ने अपने भाई भाभी तै बोलने का मौका भी कोनी दिया। वा तो इब भी कोन बोलते भाभी बेचारे, उनकी आंख्या के आगे तो भाण भाई का रिश्ता का दाग लाया ही। ना देवर, चल, चल मैं अपना भाई धोरै। के मुंह लेके जागी इब? सही कह है, मन्ने इसे काम तो कोना करे जो मैं उनके धोरै जाऊं। इतने बड़े काम कर दिए मन्ने, जो मन्ने माफी तो कोना मिल सकती। भाभी, मन्ने इतना बेरा है, इब तू जिसी भी जागी ना उसके आगे, वो तन्ने माफ कर देगा। मन्ने बेरा है किसा है वो। इब अच्छा का अर बुरा का तो तन्ने बेरा लाग ए गया होगा। लाग गया देवर। तो इन्ने मोहरा बना के यूज करिए भाभी। हाँ, समझ गई मैं। मेरी अकल पर तो पर्दा हट लिया इब। चल देवर, मैं देर नहीं करना चाहती। चलो भाभी। ये न्यू बताओ, इसने देख कर रोए जाओ, हैं? जब उसने न्यू नहीं सोची, मैं यो के करन लाग रही हूँ। माड़ी मोटी आई इसने शर्म। अर हमने के ना करया उसती, मुंह में तै काढ़ते चीज दी है, कती अपनी जी ते भी प्यारी राखी है मन्ने वा। अरे मैं पाछले 6 महीने तै बाट लाग रहा था देखण। अक रक्षाबंधन का त्योहार आ, मेरी बेबे राखी बांधण आओगी। बांधी, घणी बढ़िया बांधी। अरे मेरे तो कोई बेईमाना भी ना था, क्यूंकि जमीन चाहिए मन्ने। उसका तो था ना, जब उसने शर्म ना आई तो आप क्यों रोन लाग रहे हो? भाई, भाई, मन्ने माफ कर दे भाई। ये घर भी सही है के किरण? भाभी, मैं पां पकड़ूं, मेरे से बहुत बड़ी गलती हो गई। मैं सीख मान गई थी। ए जीजी, कोई बात ना, तेरा आड़े भी मैं भी हिस्सा अपना ले लिया। ना भाई, मन्ने कोनी चाहिए ये किल्ले, अपने रखो। ना भाभी, ना भाभी, कोनी चाहिए मन्ने ये, मन्ने अपने भाई भाभी चाहिए। जो तन्ने भाई भाभी चाहते तो तू न्यू करके जाती? भाभी, बड़े स्याणा ने कही है, बोला सीख तो ना पत्थर ने पाड़ दिया करे। किसने लाई थी सीख यार? मेरे में सीख लगा दी थी। ए, जब सीख देण आले ने तो दे दी, कम से कम तू तो नू देखती, यो मेरे तै के कह रहा, मैं तै के कह रही, हैं? तन्ने उसकी सीख इतनी बढ़िया लगी, भाई भाभी तन्ने कति इतने भूंडे लागे, दुश्मन दिखाई दिए। जो तू राखी ने भी फूकी म्हारी आंखां आगे। भाई, ये संभाल ले अपने, मन्ने कोनी चाहिए। मन्ने क्या में चाहिए? तेरे आज भी तेरे, काल भी तेरे, मन्ने क्या में चाहिए तेरे ये कागज? ना भाई। इतना ये फूकण तै पहले एक बार भी न्यू नहीं सोची मेरे भाई के दिल पे के गुजरेगी। बस भाई, मेरे दिमाग में जहर इतना भर दिया उनने। किन्ने, किन्ने भरया यो जहर? भाई, बालकिशन ने, भाभी ने, उनने अपना बदला लेने खातर मेरे कान भरे। हमने कौन सा भूंडा कर दिया? हमने के कर दिया है उनके लिए? वो जो बेबे सुनीता को लेगी के उनके आधे किल्ले, उनका बदला लेने खातर करा उनने। पर सुनीता लेके गई, म्हारा के मतलब था उनते? हमने तो सुनीता तै ना। सुनीता के म्हारे तै दे के गई से, वो अपनी लेगी। बस तो भाई, तू बुलाया होगा ना उनने। हाँ। तो तन्ने नू कही थी, भाई, इसका हक है छोरी का, दे दे। उसे बात की खुंदक बैठ रही थी उनके। मैं सारी अपने कान्ने सुन के आई भाई। वो मानने ना थी, हमने ज्यादा कही थी। अर हमने ना कही थी उसती, अर हमने कती भी दुख ना है, तो ये कागज लेके गई, दुख तो हमने इसका है ना, जो ऊपर बैठ तू। बैठ जा। देख बेबे, जब माँ बापू मरे, जब तन्ने मेरी झोली में गेर गए थे, तन्ने एक बार भी न्यू नहीं सोची अक मेरे भाई ने मैं क्यूकर पाली हूँ। गलती होगी भाई, उनकी बात में आके। मैं अपना देवता बरगे भाई पे विश्वास कोनी करा। और मेरे देवी जैसी भाभी, इसकी भी एक बात भी कोनी सुनी मन्ने। अरे जीजी, के कही थी तू? बोले, वो ते कहा, ए मन्ने 5000 रुपये अर तेरी भाभी ने 2500 रुपये का सूट वो दिया, जाके दिया ये। लग गया मेरा भाई, मन्ने अपने कान्ने सुन के आई मैं सारी बात ही। कान्ना सुने पीछे तो मान गई किरण, हम कहते थे ना, वो बात का विश्वास कोनी है। कोनी भाभी, किमे कह ले चाहे मन्ने, मन्ने कुछ भी कोनी दिखे था जब तो। चल, कोई बात ना। हमने जो सजा देनी है। से होगी गलती। ना भाई, गलती हुई, मन्ने सजा दे लो। ए, कुछ सजा ना है। कोई भी बाप इसा निकम्मा नहीं जो अपने बालक ने सजा देता हो। ए, मेरी ताई ते तू बेबे कोना, बालक से। मन्ने तो कदे न्यू देखी है कोना तू मेरी बाहण से, मैं तो न्यू मान्या था मेरी बेटी से तू। मन्ने बेरा है, मेरी गलती माफी के लायक कोनी भाई। कोई बात ना होगी, एक काम कर स्याणी, छोरी ने ले जा भीतर, रोटी पाणी खवा, अर बालकिशन अर ते आज ते म्हारा कोई रिश्ता नहीं। मन्ने तो आप ते पहला भी कही थी। उनके ना जाण की जरूरत, अर आड़े जा बड़ जा तो धक्के मार दिए उनके। उनके मन में न्यू था, हमने कही है उसकी, म्हारा उसका के मतलब? बुलाने भी उसका छोरा आया था, हमने तो के सपने आऊं के छोरी हिस्सा लेण आ रही है। मन्ने तो भात पाछे की शक्ल भी ना देखी थी। अर जै किसी आगे मन्ने बालकिशन आगे सूं भी खाई, मका भी गंगा जी का नाम से, जब मन्ने उ छोरी ते कुछ कही हो। उसका तो भीतरला ना भरया ना, वो तो म्हारे पर बुराई धर दी, झूठी बताई ना कही, हमने के मिलेगा, हमने उसमें हिस्सा लेना था, हमने के लोभ है। चल ठीक से, तू रो मत ना, हैं? रो मत तू, बस हो जा चुप, जा। चल चाय बनाऊं, चाय। जा। मैं चाय पाछे पीवांगे भाई, मेरे भाई के पहला फांसी बांधूंगी मैं। ना, पहले चाय पाणी पी ले, फिर मैं नहाऊंगा। जाओ ना, आराम से बांध। चलो। देख लो। ये हाल हो। के भाईचारा निभा ले, किस गैल निभा ले? लोगां का बेरा नहीं के मन में के चाल रह्या सै, भीतर के चाल रह्या सै। राम राम जी। भाई, यो म्हारा छोटा सा प्रयास था, सिर्फ ये दिखाने के लिए कि आज हमारे रिश्तों का खून इस तरह होता जा रहा है। लालच ने ले लिया सब कुछ। ये लालच नाम का जो दीमक है ना, ये हमारे रिश्तों को निगलता जा रहा है। जो यो आजकल चाल रहा है कि भाई भाण अपनी जमीन ले जाएगी, भाई बेचारा कैसे भी दुखी सुखी हो कर्जा करे और उके बाद चूचक सारे हो जाए, फिर भाण आके खड़ी हो जाए कि मन्ने मेरा हिस्सा चाहिए। भाई देख, मैं तो या सलाह दूंगा, भाणां ने चाहिए, जब उनका ब्याह हो गया, तो भाई वे जमीन ने गैल की गैल अपने भाइयां के करवा दे। कई जगह ऐसा हो है, भाई डूब जा तो उनका दीन ईमान जाणे। बेबे हार ने तो ऐसा कर्म कदे नहीं करना चाहिए कि भाई वो भाई की जमीन ले जा। तो भाई, आप लोगों को हमारा ये प्रयास कैसा लगा, हमें कमेंट के माध्यम से जरूर बताना। और भाई, भाणां ने चाहिए कि वे गलती करें नहीं दोबारा। भाई, जय हरियाणा, जय हरियाणा।